अरे वो करी यार चोरट काहे उठो रे हमरा बाजार जाए के बाद चोरो ना रे आओ जल्दी ए कि बाजार जाई ले ला लकड़ी 15 में एगो। अरे ले ला लकड़ी हो ई दिन में जरी रात में बरी बड़ा फायदा करी। ले ला लकड़ी एगो 15 में दूगो 20 में। रुको बाबू आ का बेचत रे बाबू ए बाबा लौकत नहीं खे लकड़ी बेचतानी। आ लकड़ी के दाम कितना बा? एगो के 15 रुपया। बाप रे बाप एगो के 15 रुपया ए ई लकड़ी हो आ लकड़ी के 15 रुपया दाम बा। ए बाबा ई आम लकड़ी ना हो ए लकड़ी में बहुत खासियत बा। का खासियत बतानी हमरो के बताओ ना। ए बाबा ई कोनो ऑर्डिनरी लकड़ी ना हो। बताओ। सबसे पहला खासियत करी बा हां कि ई बिना गाछ के लकड़ी गा बिना गाछ के लकड़ी हो। अरे वह का करतानी? हम तो बकरी ही चरावतानी। बकरी चरावतानी? हां तो ले ला लकड़ी ई काम करी चरावे में बकरी। आई को दाम बताओ ना। एगो के 15 रुपया दूगो लेम तो 20 रुपया। बाप रे बाप एगो के 15 रुपया लकड़ी के दाम। आई लकड़ी के खासियत नहीं जाना था और खास बात बा एकरा में। का खासियत बतानी बताओ। ई लकड़ी दिन में जरी रात में बरी आ दाम पूछ के ना खरीदेम तो पेटवे झरी। नहीं बाबा हमरा के नहीं के झड़ावे के। तो फिर हई लकड़ी ले ली कगो दी दूगो के एगो? हमरा के एक एक दो। तो ठीक बा 15 रुपया निकाल। 15 रुपया बाबू लूटो तारा तू। ए बाबा लूटत नहीं खी बड़ा खासियत बा लकड़ी में। लोग दूर दूर से आवेला। आई खाली छपरे जिला में मिलेला और कोनो जिला में ना मिली। चलो ठीक बा हई लो 15 रुपया या 5 10 15 ठीक बा। ले लो लकड़ी एगो 15 में। ले लो लकड़ी। ए भाई हेने गांव बका बाटे ठीक बा। ई लकड़ी में ई आम लकड़ी ना है में बहुत खास बात बा। हम तू नहीं सको का खास बात बनी? ए मर्दा तू नहीं ई लकड़ी के पहचानबा तब नु। सबसे पहला एक खासियत ई बा कि बिना गाछ के लकड़ी है। हां हां आई ले लो लकड़ी 10 दिन के अंदर हो जाई सरकारी नौकरी। ना है तो 10 दिन बाद भेंट करी हो। कैसे बेहतर लकड़ी? एगो 15 के बा आ दूगो लेबा तो 20 के बा। लूटो तारो लूटत नहीं? अरे मर्द एक खासियत नहीं खजाना तभी अभी और खास बात बा एकरा में। का खास बात बा? का खास बात बा? हई ले लो लकड़ी रात में जरी दिन में बोरी आ दाम पूछ के ना लेबो तो पेटवे झरी। अरे सही मत कर झड़ लकड़ी तो 15 रुपया। 15 रुपया दूगो दी 20 रुपया में हो जाई। ना एक एक दो। ठीक बा पैसा दो 10 गो 5 गो 15 गो। चलो ठीक बा आगे बढ़ो। अरे ले लो लकड़ी 15 में एगो 20 में दूगो। का रे लइका सा भैया का बेचत रहो? सुनात नहीं खे लकड़ी बेचतानी। लकड़ी एमे का खास बात बा कि बेचत रहो लकड़ी? बबुआ देखो खास बात ये बा कि भाई लकड़ी बेचतानी। हैं ई लकड़ी का होला? ई लकड़ी में बहुत खास बात बा। का खास बा? का खास बा? हां सबसे पहला कि ई बिना गाछ के लकड़ी हो। अच्छा हई देखो हई पत्थर हो। अच्छा हई कौन नॉर्मल पत्थर ना हो। हाँ। 1 क्विंटल के कछुआ में से ई पत्थर निकलल बा। अच्छा हां अच्छा तो ई लकड़ी ले लो ठीक बा। ले लो लकड़ी तो 10 दिन में हो जाई सरकारी नौकरी। अच्छा ना होल तो ना भाई तो 10 दिन बाद आके भेंट करी हो। सारो से हां अच्छा एकरा और खास बात बा। अच्छा का खास बात बा? ले लो लकड़ी हां रात में जरी हाँ। दिन में बरी हाँ। आ दाम पूछ के अगर ना खरीदबो हाँ। तो फिर पेट झरी। काहे झरइबो? अच्छा तो ठीक बा एगो दे दो। ठीक बा ले लो क रुपया? 15 रुपया। ले लो लकड़ी आ बिंदास घूम सगरी और कोनो आफत आवे के होई तो उ आके ही लकड़िया पर ठहरी। चलो ठीक बा लो पैसा। बड़ा ठंडा ठंडा तो ले लो लकड़ी 15 में एगो 20 में दूगो। कहलो कि दिन के जोड़ी या रात के बोरी ना दिने के जरूरत था ना रात के बरत था बताओ ठग के चल गई।
ऐसे यार वाला लकड़ी ठोक चल गला जोरता हलो बाबा रहुआ है लकड़िया किनले बानी हां ए बाबू हम केहड़ी ले बानी 15 रुपए में किनले बानी का हां से बाबू किनले ठीक कहता नो रुक जाता ना लगे तो ठोक चल गो कहीं लोकल है ना ना कहीं दिखाई ना दे लोग पता करो तो कौन कौन गांव में खोज ले बा तू आवत तो मारे के पैदल हां लकड़ी देखो जरूरत नहीं जो मारा सो तो बाबू ठोक के चल गो तुम बेच दिल नहीं लागत है आ बाबू आज चिन्हा तो हवे आदमी यहां का की दोन लकड़िया बेच रहा है पकड़ो तो